चीनी जी। जिंदगी है झंड हमारा फिर भी घमंड गे लेके जाएबा। जिंदगी है झंड हमारा फिर भी घमंड गे लेके जाएबा। हाँ हाँ लेके जाएबा। तोरा हमें झारा खांद गे लेके जाएबा। तोरा धनवर पर खांद गे लेके जाएबा। जिंदगी है झंड हमारा फिर भी घमंड गे लेके जाएबा। जिंदगी है झंड हमारा फिर भी घमंड गे लेके जाएबा। हाँ हाँ लेके जाएबा। तोरा हमें झारा खांद गे लेके जाएबा। तोरा धनवर पर खांद गे लेके जाएबा। देखलू तोरा हो गेल प्यार गे अब मोर से तनको न होवे इंतजार गे। सुनना बहुत फायदा में रहबे। जब से देखलू तोरा हो गेल प्यार गे अब मोर से तनको न होवे इंतजार गे। हमरा के तोय बड़ी हमरा के तोय बड़ी लगे पसंद गे लेके जाएबो। हाँ हाँ लेके जाएबो। तोरा हमें झारा खान गे लेके जाएबा। तोरा गहवा पर खान गे लेके जाएबा। अच्छा अच्छा राजेंद्र के मानिले कहानवा अपन बना ले तो सुनील सजानवा। बहुत अंदर ले क्या करो ये तोरा से। सिहवा सुजीत के मानिले कहानवा अपन बना ले तो सुनील सजानवा। पंकज प्यारे के पंकज प्यारे के न बोलला फंद गे लेके जाएबो। हाँ हाँ लेके जाएबो। तोरा हमें झारा खान गे लेके जाएबा। तोरा तीसरी पर खान गे लेके जाएबा। जिंदगी है झंड हमारा फिर भी घमंड गे लेके जाएबा। जिंदगी है झंड हमारा फिर भी घमंड गे लेके जाएबा। हाँ हाँ लेके जाएबा। तोरा हमें झारा खान गे लेके जाएबा। तोरा धनवर पर खान गे लेके जाएबा।